माधव योद्धा बच्चा तहां दोई बा बुझाते नहीं थे हमरा खाली याद है दौड़ते थे थाला क्या रे बबुआ तोरा नाना नानी ही से आगल चुरा दही आज गोतनी आने याद नहीं बुझवा काहे भुनभुना चल तो दो चार हम लोग को पिन मार चल क्या हो भिखल बेटा प्रणाम थुत ला ते बेटा ते तला तो हले भूतनी जना सही कहल गइल बा कि बूढ़ पुरनिया के ठंडा में कान सुकरिया के झिंगा के झांत हो जाला तारा बेटा सुनाता और हमरा कहे का मतलब इहे रहे नु कि भोरे भोरे दुआरिया पर बानर के गांव से मुंह लटका के काहे बैठल बा तेरी माँ का तो हम प्रतिदान ते मुंह ना देथलता ही लेकिन नी बहिन तो ना प्रतिदान खाली हमले फेला में रहेला अले मन तो तलता नु कि माल दिया धमाल तला के कि कान लाले में चल जाए अरे चुप रह हम जाना तनी कि काहे पकपकाता रह लागत है कि तारा बेटी ही तिला चार अभी तक ले नहीं खेगो हां तो भेजबो कहां से पैसा रही तब न भेजबो अरे रहे एगो बकरी तू हो बेचारी मरिए गई आ एगो रहे तू हो लेराइए गई आ पोथरू तो एको हल ही न थव पहिन तो दाना बोले प्रतिदान ते मुंह ना देथलता हिला ई पहिन तो दाना ता देने तहा ते याद दिलस अले थाना मत उनते भगवत ना ले ए चाचा ए अरे बोली से पहले तनी मुंह में ते तनिए निकाल ल ताल बोतवे निते बुदा ता तो ताल तो बताओ यही पर माल ते तपाल तान फोल दे तो तोही ती फलनिया तो लइता ते तपाल तान फोल दे ई तौना ते तोदल हले हमार न तो काहे कहता बहिन तो दोनों भात डालोग ना तो एजे पतो के दान मान ले डाड़ मरबो ए चाचा तनी उमरियो के लिहाज कर अरे हई उमर में डाड़ मरबनु त गणिया चिहार के ऊपर चल जीबो अले धीने ना तो तोदल तोला का दिल दिल से देता तनी अले तोला नियो ना लइता बाती ना ले भक मार दवा ई क्या कहत बड़ा अरे एकरा लेखा तोहरो लइका बा अरे ई तो पियक्कड़ ह ए चाचा तोहरो लइका पियला का ए तो ना तोलते लइतन ते मुंह लदावल बोली थाला बा अरे साला आइल बड़ा पिन का हमरा पोल खोले आइल बड़ा ए काका मुंहे मत लगाओ गले अपन लइकवा के जाके देखो खाली में तो सिगरेट भुकुल मारता इता तो तले बोतल नहीं आला हमल थली पे लइता ते तोनी अतलन लदावतल थ भात डालो थाले ना तो अभी माल ते तपाल ताल बोल दे चल साला ना तो बाहर दे बुढ़ा ठंडा में कुल्हा छटक जाई लुकल बा ओकलो ते देतो ताली ताला गांव में तेने बात ताला ताला बा ये डालो बहुत दोई अभी तक ला माल बेटी तमान ना दोई कोई तो ना ते बतावता नहीं हो अरे देना सिगरेट भाई यार बाप रे अरे बाबूजी रो हुआ लुक तला बेटी त तो अपना तंडान में तोइनी तोलते आ दोनों तू तोइलत नाते तला तल बेटी तो तू ताता तला हम लइता ते बिदालो तला अगल तू बाला लोग दोलन त तान तातलेम तान अरे पहले पकड़ ल तब तला बेटी तो दबाल लई पेलते दबाल लई बाद तो मुंगा तला बेटी तक तो दोला साला हमाल नात नतनी ताता तो इति हमाल मामा लेते ओयन आई ताले तितलेत पियो तलन हमरा तंदान में तो तितलेत ना पीलो तला बेटी त तो मैं हमर जमीन दादा बाल बात तोल ताले के भोकाल फुला देम ताले तला आ तोला याद देखे क्या तो बंदी न आ बहिनी तिलवत लाई लेते देते बा आ तू तला तितलेत पियो ए बाबूजी हम ना जेम घर के बहरी बहुत गिरत शीतलहरी अच्छा आउ न तो सरवा किया दिलबा ऊपर से हमरा के लहरी पूरा माथा चकराता गतुल के नाती ओम तो तोती की तू काली तिकल लेते पियो तलो आ जाते लोहली पर लोहली खा के जा डायलॉग के पतलो हैं ताले जाके बोनिया ते नहा लो ना तो मां तो दे थाना तो दे मत मार दवा हम ना नहाई तू एनु मार के लेटवइले बड़ा ढेर बोलबम तो हो जाई जे उठा पटल अरे भैया काहे कलुआ गरमाइल बा पेनी से तू देखो तलो तिल गोदल भाई या मन लइता हमला ते तोइते बतियावता ओइते त हमल ता दो तू मन ना बतियाई अच्छा ए त हमरा से बारे कहले बड़ो मारत वाले कैसन लइका के कपार पर तू ही नु चढ़ा के रखले बड़ो हमारी सन लइका बा रहित नु तो लइका ये में छाती पर हिण ध देती नु कि मुंह में खून फेंक के मर जाए का कहला हो
बाबू हमारा के बोल सकत रहन। अच्छा हम बाबू के बोल सकत है। एमे ते कौन है रे बोले वाला? ते कौन है रे? ले ताला ये लाइट चल जाके नो ये ताला ताला तो मन बलू हो गइल बा। ठीक नहीं के भैया तार लइका ध के एक लंगी हमरा के दोम देले बा। ताली ठीक नहीं खे। ई ताला दोतियो नहीं त विदाल ताला भाई केने दोल ताला एगो काजने का पूछावा अल्लाह चल भारियो बढ़ गई इसे ले जाइए यार एक खड्डे में नहीं है रास्ता ई रास्ता ठीक है तो यहाँ ना बाबूआ अन होई तो यहाँ ताए थोला ताला तो यहाँ ले ले ठीक से जाइए ताला इधर ए मर्दे हटा भाई ता तो हम ना ले जाई मेरे को तो होई तो कोई से ले जाई अरे भाई हम ना ले जाई तूला लेते तल देबो आय आ तो यहाँ तो दे तारा लौका ताब हम कहां रख ल ले ल बाबूजी हम ना ले जाई कहत है हम ना ले जाई अले खाला हमल नात नतनी थइलन तो ही ले दो ना ले दिबे ते ना ठीक बा अब ले दिबे ठीक बता ताल जल्दी लेते दो जल्दी पट में पाल ले बड़ा बेटा खटवावत मुंगा दो हैं दा दिमाग तारा मत तो ना ए बाबूजी तहर नात नतनी खाली आके आई जब हिला दही आ दोइया में अरे अरे ऐसे बड़े का चल चल तन दीदी ही से आवली चल तन देख के हम ना जाए यार, हम अभी खाना नहीं खैले। अरे चल ना यार हमू खाना नहीं खी पहले चल उन्हीं कहीं रास्ता में बिरयानी चाप दिया खर्चा करबे नु? हाँ रे चल खर्चा के का बात करते रे चल जा खइबे ताकि चल चल, चल करते खासा तो तेज नहीं। आओ रुक हाँ ये पकड़ इधर पहले बैग टांग धरा इधर बीच में डाल बोरत बैठ गेले नो हां चल ठीक बा नो चल। आओ ना भाई आओ ना आओ बाबा दीदी नहीं का बैठ होई दीदी अरे बाड़ू अरे मामा खुश रह ए भगना सुना तोर फुआ रे अबे साले ए मामा ई मागे कहावा अरे साला छोड़ सालू आते फुए के फेरा में लग गेलो जा बुआ मम्मी के बुला के ले जाबो अरे नहीं हमारे मामा ही बड़न बुआ के मामा ही बड़न चलो के हो अरे बाबुआ अरे प्रणाम दीदी खुश रह अरे ये तो ददन चाचा के लड़का हो ना हाँ ये भगवान इट्टू देख ले रही कितना बड़ हो गई हाँ अच्छा समाचार बोला बबुआ सब घर ठीक में बा। माई बाबू सब ठीक बा हाँ सब कुछ ठीक बा अपन कह हाँ बबुआ सब ठीक बा तू लोग बैठा हम आवा तनी चाय पानी लेके ठीक बा दीदी ठीक बबुआ अब इधर अरे सर तू जीजा के बहनिया कहां पे है रे? अरे सारा चुपचाप बैठले कि ना रे चुप देखो तो बिन्नी उन्हें सारे नजरे मारत रहेला अरे बबुआ हे पर बैठ जाना ठीक बा बैठना सब ठीक ले बबुआ नाश्ता कर लो अरे एकर का जरूरत रहे दीदी अभी तो हमनी के खाही के अइबे कोई नहीं है जा अरे सरवा पेटू तेहू इज्जत मारे बड़े का रे अरे बबुआ रहे देना जाए दे खाए खातिर ना लाई रही अरे बबुआ तोहर बाबूजी पहले गांजा दारू पियत रहे अभी पियलन तब का अभियो तो ददन ललवा गली में पी के ढिमलाइले रहेला बड़ा गरीबी से पोसाइल बारह सा तोहनी के अच्छा बबुआ पहले तोहनी के टाटी के घर रहे अभी वो ऐसा नहीं बा कि पक्का पिटाइला सा अरे ना ये दीदिया ई साला पेटू हवे सन खाली खाए के फेरा में रहियो सा त कहां से पक्का मकान बन और ये बता
तोर माए 2-4 गो बकरी रखले रहो, अभी वो बकरी बा की बेच देलो। अरे ना ये दीदिया, वही बकरी बिया की एकनी के एक टाइम के खानो मिलत रुए ना, तो ई सरवा भूखले मर जियस। का हो सारा का भाई बहन में बातचीत होता थे? कुछ वैसे ही बतियाओ कहीं जब पहले के बाद। अच्छा अच्छा। लेकिन रहुओ पाउन बड़ी मजाक करत नहीं घरी। अरे जाल मोरिया पर 500 रुपया रखले बानी, ले आवो जाके मोर पर से 2 किलो मुर्गा ले ले बतानी, भाई आई हो बना के खियावो। अच्छा भागम की नहीं जैसे भाई हमार खिचड़ी लेके आइल बा, रउआ ये जब मीट मुर्गा लौकता। देखलन सर भाई अपना बहिन के रंग बाजी, आ तू कहता कि हम मजकिए बानी। अपन जीप के चटक्का मारे खातिर हमार भाई पर खेलता नहीं। ए बहू एगो ललका मिल का मिल जाए ओने जो जवन बुझाए जवन बना के खियाव, हम जाता नहीं। तोरो दीदी घर में रंगबाजी चलबे करला ना, चपले रही है असही। ठीक बा दीदी, हम जाते हैं जा। अरे बबुआ आज भर रुक जो। ना ना दीदी जाते हैं जा। अरे देख ना अन्हार हो गइल बा। ना ना दीदी काम बा अभी। अरे पगला खाना बना त नहीं खा के जाइए। ना ना दीदी पहले बन जा। ठीक बा। ना ना दीदी हम तो खाए, हमरा भूख लगल बा। अरे सरवा चल अभी चुपचाप, अभी बड़की दीदी यहीं चले के बा। ठीक बा दीदी जाते हैं जा हमनी के सब। ठीक बा बबुआ, अच्छा से जाइए। ठीक बा, प्रणाम दीदी। खुश रहो। अरे बबुआ सुन सुन। हाँ दीदी। है ले 100 रुपया। अरे ना ना एक और कोई जरूरत नहीं, सही रख अभी बा हमनी के पैसा। अरे है ददन चाचा के बेटा के खिला दिए, बेचारा गरीब बानू, खाए के नहीं मिला। ले ठीक बा, दे लिट्टी उट्टी खिला दे। चल रे।